ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह बस्तर दशहरा के तहत मुरिया दरबार म होइन शामिल। सरकारी इंजीनियरिंग महाविद्यालय के नामकरण वीर झाड़ा सिरहा के नांव म करे के घोषणा करिन। छत्तीसगढ़ सरकार ह प्रदेश म चाय अउ कॉफी के खेती ल बढ़ावा दे खातिर टी कॉफी बोर्ड के गठन करे के लेइन निर्णय। अउ अंबिकापुर मेडिकल कॉलेज अस्पताल के शिशु वार्ड म चार झिन नान्हे लइका के मउत। भारत कोविड टीकाकरण अभियान म 100 करोड़ टीका लगाए के लक्ष्य हासिल करे के नजदीक हवय। अइसन म आकाशवाणी ओ जम्मो डॉक्टर, नर्स अउ स्वास्थ्यकर्मी मन के अभिनंदन करत हे, जउन मन ह ये सुघर काम म योगदान दे हवंय। एखर संगे संग हमन जम्मो झन ला सतर्क करना चाहत हन कि कोविड अभी नइ गे हे। हमर आप मन ले अपील हे कि जल्दीच दूनों टीका ला लगवावव अउ दूसर लोगन मन ला घलो टीका लगवाए खातिर प्रेरित करव। तिहार के बेरा म ये तीन ठिन सरल के उपाय, एकर पालन जरूर करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जोड़े अउ उंकर जानकारी ला दे बर, उंकर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर घलो निर्धारित हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हे 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल 2 दिन के दउरा म बस्तर पहुंचिन। आज ओमन बस्तर दशहरा के तहत सिरहासार म आयोजित मुरिया दरबार म शामिल होइन। ये मउका म मुख्यमंत्री ह मंदिर समिति बर एक झिन लिपिक अउ भृत्य के भर्ती के घोषणा करिन। संगे संग सरकारी इंजीनियरिंग महाविद्यालय के नामकरण वीर झाड़ा सिरहा के नांव म करे के घोषणा करिन। एखर अलावा ओमन दंतेश्वरी मंदिर म आधुनिक ज्योति कक्ष निर्माण के घलो घोषणा करिन। मुख्यमंत्री कहिन कि विश्व म सबले जादा दिन तक चलइया बस्तर दशहरा के कतकोन विशेषता हे, जेमा शामिल होए बर हर बछर देश विदेश के लोगन आथें। मुरिया दरबार म मुख्यमंत्री ह बतइन कि राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत तीसरइया किस्त के राशि के भुगतान 1 नवंबर के राज्य स्थापना दिवस के मउका म करे जाही। मुख्यमंत्री ह जगदलपुर के माई दंतेश्वरी हवाई अड्डा म यात्री मन के सुविधा के विस्तार के तहत लगेज कन्वेयर बेल्ट के शुरुआत करिन। एखर बाद ग्राम आसना म Bastar Academy of Dance, Art and Language बादल के नवनिर्मित परिसर के लोकार्पण करिन। ये मउका म बादल एकेडमी अउ इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय के बीच एक ठन समझौता ज्ञापन उपर दस्तखत करिन। उहें, कार्यक्रम म मुख्यमंत्री ह 232 करोड़ रुपया ले जादा के 47 ठन विकास कार्य के लोकार्पण अउ भूमिपूजन घलो करिन। छत्तीसगढ़ सरकार ह चाय अउ कॉफी के खेती ल बढ़ावा दे खातिर टी कॉफी बोर्ड के गठन करे के निर्णय ले हे। टी कॉफी बोर्ड के अध्यक्ष कृषि मंत्री अउ उपाध्यक्ष उद्योग मंत्री होही। बोर्ड म अतिरिक्त मुख्य सचिव, मुख्यमंत्री सचिवालय, कृषि उत्पादन आयुक्त, प्रबंध संचालक, सीएसआईडीसी, कृषि उद्यानिकी अउ वन विभाग के एक-एक झन अधिकारी समेत दू विशेष सदस्य शामिल करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि राज्य म स्थानीय किसान मन ल जादा ले जादा लाभ देवाय के उद्देश्य ले टी कॉफी बोर्ड के गठन करे जावत हे। मुख्यमंत्री ह किहीन कि चाय अउ कॉफी के खेती करइया किसान मन ल राजीव गांधी किसान न्याय योजना अउ कृषि विभाग के आने सुविधा घलो दे जाही। राज्यपाल अनुसुईया उइके ह अपन बस्तर दउरा म आज लोहंडीगुड़ा क्षेत्र के ग्रामीण, जनप्रतिनिधि अउ स्व सहायता समूह के महिला मन ले भेंट करिन। ये दउरान ग्रामीण अपन मांग ल लेके राज्यपाल ल आवेदन दीन। उहें, सर्व आदिवासी समाज के प्रतिनिधि मन घलो राज्यपाल के आघू म अपन मांग अउ समस्या ल राखिन। ये मउका म राज्यपाल ह लोगन अउ जनप्रतिनिधि मन ले उंखर मांग अउ समस्या के झटकुन निराकरण करे के भरोसा देवइन। ये मउका म राज्यपाल ह सामाजिक प्रतिनिधि मन ले आदिवासी संस्कृति ल संजोए राखे के अपील करिन। भारतीय सेना के संग जम्मो देश ह बछर 1971 के युद्ध म भारत के जीत के स्वर्णिम 50वां वर्षगांठ मनावत हे। ये मउका म एक ठिन विजय मशाल छत्तीसगढ़ पहुंचे हे। पाकिस्तान के खिलाफ ये युद्ध म छत्तीसगढ़ के घलो 100 ले जादा सैनिक मन हिस्सा ले रिहीन। ये विजय मशाल के काली रईपुर पहुंचे म गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह साइंस कॉलेज के ऑडिटोरियम म सम्मान करिन। ये मउका म ओमन किहीन कि भारत अउ पाकिस्तान के युद्ध म भाग लेवइया सैनिक सम्मान के सेती विजय मशाल यात्रा के छत्तीसगढ़ पहुंचना गरब के बात हे। एखर ले अवइया पीढ़ी ल प्रेरणा मिलही, संगे संग देश के रक्षा म जुटे सैनिक मन के प्रति सम्मान के भावना बाढ़ही। ये विजय मशाल यात्रा काली बिलासपुर पहुंचही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म रोस्टर प्रणाली म बदलाव करे गे हे। काली ले हाईकोर्ट म नवा रोस्टर के संग सरलग सुनवाई होही। रोस्टर के तहत तीन डबल बेंच अउ 10 सिंगल बेंच म सुनवाई करे जाही। येमा मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति ए.के. गोस्वामी अउ न्यायमूर्ति गौतम भादुड़ी के आने-आने दू विशेष बेंच घलो शामिल हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। देशव्यापी कोरोना टीकाकरण अभियान म देश भर म अब तक 97 करोड़ 65 लाख ले जादा कोविड टीका लगाए गिस हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार 24 घंटा म 41 लाख 20 हजार ले जादा टीका लगाए गिस। एती छत्तीसगढ़ म कोरोना ले बचाव बर अब तक 2 करोड़ 7 लाख 55 हजार ले जादा लोगन ल कोरोना टीका लगाए गिस। इही बीच कोरोना संक्रमण के दर म सरलग सुधार होवत हे अउ औसत संक्रमण दर 0.09 प्रतिशत म आ गे हे। छत्तीसगढ़ के चार जिला कबीरधाम, गौरेला पेंड्रा मरवाही, कोरिया अउ नारायणपुर म हाल बेरा एको ठन सक्रिय मामला नइ हे। अंबिकापुर मेडिकल कॉलेज अस्पताल के शिशु वार्ड म बीते रतिहा चार झिन लइका मन के मउत हो गिस। अभी मउत के कारण के पता नइ चल पाए हे। मुख्यमंत्री के निर्देश म प्रभारी मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया अंबिकापुर रवाना होइन। ओमन अंबिकापुर म कलेक्टर, सीएमएचओ अउ मेडिकल कॉलेज के अधीक्षक के संग बइठका करके घटना के जानकारी लिही। इही बीच स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह घटना के सूचना मिलतेच अपन दिल्ली दउरा ल बीच म ही छोड़ के अंबिकापुर लौटत हे। ओती अस्पताल के डॉक्टर मन के कहिना हे कि मृत सबो लइका बेरा ले पहिली पैदा होय रिहिन अउ अइसने लइका मन म ऑक्सीजन के कमी हो जाथे, एखरे सेती चारों लइका के मउत होय हे। जम्मो लइका मन ह अलग-अलग जगह के रिहिन। इंखर उमर 2 ले 36 दिन के रिहिस हे। आईआईटी, एनआईटी अउ सरकारी इंजीनियरिंग संस्था मन म प्रवेश बर जेईई एडवांस परीक्षा म प्रयास आवासीय विद्यालय के लइका मन ह सुघ्घर सफलता पाए हे। ये बछर जेईई एडवांस के परीक्षा म प्रयास आवासीय विद्यालय के 173 विद्यार्थी शामिल होए रिहिन हे, जेमा 53 विद्यार्थी सफल होइन। ये मउका म मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ आदिम जाति जनजाति विकास मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह खुशी जतइन अउ सफलता पाए बर विद्यार्थी मन ल शुभकामना देवत उंकर उज्जवल भविष्य के कामना करिन। सरगुजा संभाग म विचरण करइया हाथी मन के लोकेशन जाने बर अफ्रीका ले कॉलर आईडी मंगाए गे हे। कॉलर आईडी मादा हाथी मन ल लगाए जाही। वाइल्ड लाइफ के सीएफ डॉक्टर किनी माचियो ह बतइन कि एखर बर विशेषज्ञ अउ ट्रेकर तमिलनाडु अउ उत्तराखंड ले आइन हे। 20 अक्टूबर के बाद ले हाथी मन ल कॉलर आईडी लगाए जाही। एखर बर सूरजपुर जिला के बंसीपुर म कैंप लगाए जाही। एखर अलावा मैनपाट अउ उदयपुर क्षेत्र के हाथी मन ल घलो चिन्हारी करे गे हे। अउ अब सुनव मौसम के हाल। अवइया 24 घंटा म प्रदेश के कुछ एक जगह म हल्का ले मध्यम बरसा अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। मौसम विभाग ले मिले जानकारी ले एक ठन निम्न दाब के क्षेत्र तेलंगाना अउ ओखर तीर तखार म बने हे। संगे संग ऊपरी हवा म चक्रवाती घेरा घलो बने हे। एखर असर ले प्रदेश के कुछ एक जगह म बदली छाए रही अउ बरसा के स्थिति बन सकथे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह बस्तर दशहरा के तहत मुरिया दरबार म होइन शामिल। सरकारी इंजीनियरिंग महाविद्यालय के नाम वीर झाड़ा सिरहा के नाव म करे के घोषणा करिन। छत्तीसगढ़ सरकार ह प्रदेश म चाय अउ कॉफी के खेती ल बढ़ावा दे खातिर टी कॉफी बोर्ड के गठन करे के लेइन निर्णय। अउ अंबिकापुर मेडिकल कॉलेज अस्पताल के शिशु वार्ड म चार झिन नान्हे लइका के मउत। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।